निकले हवे। अब आज तो एको कनी घर के चेत बुध नइ हे दाऊ, गऊ किन ठगत हंव। बिहनिया गे हवे। अउ आज दसरहा मानत हे, त बिहनिया गे हे, त कम से कम घरो डहर आतिस। अब तीन चार दिन होगे, इसने दसरहा जब भुलाए हे, गऊ किन आज जाथंव, पता लगा के आथंव। ए, हेमंत बाबू, कइसे करत हो? वो का हे? वो तो आघू में रहा। छोड़े नहीं ना मोर करते कर सकती हो। ये दे, तोर भैया ल देखे हस का कहत रहेंव मैं? हाँ, भैया ला? हाँ हो। भैया हा तो अभीच्चे ही ना, ये तरिया डहर जात रहिस को। तरिया डहर जात रहिस हे? हाँ ता। देख तो बाबू, बिहनिया के निकले हे ना, मोला बताए नइ हे, हैं? रात तो कहाँ जात हे, एक घांव मोला पूछ रहितिस, जातिस तो कहाँ जात हे, कहाँ जाए कि मोला जानकारी रहतिस। बिहनिया कोन ग्राम सहायक हे, ओला तो फोन करे रहिस वो, गे रहिस उनसे पंचायत में। अइसे? हाँ, ओकर बाद में अभी ना भगवान कसम भौजी तें नी पतियाबे। कइसे? हाँ, ओकर पार्टी मनात रहेन तो। हाँ, तभे तो मैं कहत रहे हंव, सब आदत ला तो तिही बिगाड़त हस बाबू, हैं? हैं? अउ काय करत हस? तें काबर ओला हम संग के लेगथस? मैं ह नी लेगे रहेंव, मैं देखे हंव उधार आत रहेंव त। हाँ, अब ये दे बात ह खुलिस त मैं नी लेगे रहेंव कहत हस। सब ला तें बिगाड़त हस। बोर्ड लिखे बर गे रहेंव ना, त देखे हंव। ओकरे सेती कहत हंव का तोला। भगवान कसम भौजी नी पतियाबे। हाँ, आज आन दे ले, तब ओला बतात हंव। एको कनी घर के काम बुता ला घर देखतिस कि खेत खार ला देखतिस, खाली चार झन में उठई बइठई में थोरे होही बाबू, हैं? तेकर ले आज जात हंव, पता लगा के आहूं, अउ ओला बताहूं। तरिया करा पा जाबे। हाँ, ले मैं जात हंव। हव। अब ले ना भाई, अब गांव के अतका बड़े दाऊ हरंव, अब मोला एकरा पांच गांव के मिल के बहुत बड़े सियान बना दे। अउ ये सियानी काम करे घलो बड़ा ही दिक्कत जथे, काबर कि सियानी हा एक घुरुवा के समान हे, छोटे बड़े सबके लिए सुने लगथे। अब अइसने सियानी करई में घरोदा के काम बुता हा घलो थोड़ा कमजोर हो जाथे, त घर के सियानिन मन हा खिसियाथे। अब अइसने आज घलो देरी हो गे, हो सकथे महूं ला घर दहा अइसने खिसियात होही। तेकर ले मैं अब घर दहा जल्दी जथों, अब घर दहा का होथे तेला देखथों। ए शांति, आगे तइसे लागथे जाथों। आगे सो, मैं पाँव परत हूँ। अच्छा, खुश रहो, खुश रहो। नहीं वो, कहाँ गे रहेस कहत हूँ? अरे, ते तो जानत हस, आज पंचायत में मोर मीटिंग रहिस हे। हाँ। तो वहीं चल दे रहेंव। अउ वहाँ से जइसे वापस होय ना, त मोला याद आइस, अरे, अभी 2-3 दिन तो खाली अइसने मीटिंग वीटिंग में घूमत रहे हंव, कभी बागबाहरा, कभी रायपुर। घूमत रहे बने करे वो, त चार झन में जा, सबर दिन ते भुलाए रबे, त खेत खार ला कोन देखही, हैं? आए जाए बर हमर घर करइया धरइया कहाँ हे? अरे, तो वही ले तो बताना चाहत रहेंव तोला। हाँ? अरे, ओती ले वापस आए ना, त मोला याद आइस, त मैं कथों, चल तरिया साइड से खेत ला घूम के आ जाथों। अच्छा, खेत ला घूम के आथस? हाँ। मैं हा देख तो हड़बड़ात हूँ, खेत खार ला घलोक देखेच नहीं जात हे, खाली चार झन में भुला जात हे। अब ये भर्री मन घलोक बतर गिस ने, वहू ला अब धान पान लुए बर वहू लागही नहीं। हाँ। हाँ। त ये मैं तरिया साइड के देखे ल गे रहे हूँ। हाँ हो। त एक काम करन ना। कइसे? ये नरवा नार ह बाँचे हे। हाँ। तो नरवा नार ला चल देख के आ जाथन। हाँ, ले ना, जाबो ना। अउ ओदहा हमर घुंघरू घलो बइला चराए ल गे होही, त ओला ओदहा भेंट हो जाबो। हे, घुंघरू ल कथस? हाँ। ये दाई, जिसने ते निकले हे, तिसने वो टूरा घलोक निकले हवे, गऊ किन ठगत हे। बिहनिया कहाँ गे हे, कोन जनी आज? बिहनिया के निकले हे? त गा? अरे, त बइला भइसा ला ढिले होही गा चराए बर। ए, सब भइसी भइसा मन हा बंधाए परे हे। रात आज बइला ल घलोक नी ढिली टूरा हा। न को बोझा कांदी कुंदा कहीं नी लुई। कन्हो डहर नइ गे हे, आज कहाँ गे हे पता नहीं ओहा। त बइला भैंसा ला को बोझा पैरा देहस कि नहीं देहस वो? मैं हा एक मुठा लान के दे रहे हंव, वो तो एक चार पांच का कन गरवा एक मुठा होही। अरे, त एक काम कर, त मैं ओला बलाए जांव। ओला बला के लानबे जाव, वो टूरा हो गए नाचा देखे जाहूं घलो कहत रहिसे, त नाचा देखिस होही, त कन्हो कना सुध भुलई धुन का ते, कोन जानी धुन कहाँ गे हे तो, जा देखहूं। ले ठीक हे, त ते मस्त चाय वाय बना के रखे रह। हाँ, ले मैं तुम्हारा मैं टूरा ला खोज के लात हंव। चल, आज दुर्गा पूजा होही, प्रसाद ला तो दबा के खाए हंव, अब जाथंव घर डहर। अरे ये घुंघरू, घुंघरू रे, ए घुंघरू, यहू डहर नी दिखे, पता नहीं कतका चल दिस। एती खड़े हंव बेटा, या। पहिली देख ध्यान से, तोला तो चेत नहीं हे। अरे, त मैं तो चिल्लात हंव त कम से कम ओए तो कहना चाहिए। पाँव परत हंव दादा। खुश रह बेटा। हाँ। सुन ना रे। हाँ। त ते बिहान ले निकले हस, अउ बइला भैंसा ल काबर नहीं ढीले? ओला तोर दादा ढीलही कहिके मैं नहीं ढीले। दादा ढीलही कहिके नहीं ढीले कहत हे। हाँ। अरे कम से कम पैरा भूसा दे के जाना चाहिए। त तुमन का करथो जी घर में? अरे ते तो मोला जानत हस ना, मैं सरकारी काम से बाहर निकल जाथंव। ओहो रे तोर सरकारी काम, त दई तो हवे। अरे तोर माँ ला भी बोले हंव, त ये कनिक दे रहे हंव किहिस। अउ सुनत हस? हाँ। तोर दाई हे ना? हाँ। तोला अब्बड़ सुरता करत हे, ये टूरा कतका चल दे, अतका झन ले आए नहीं हे कहिके। काबर गा? अरे खाना वाना खाए हे कि नहीं खाए हे, मैं तो नहीं देखे हंव, अइसे कहिके कहत रहिस। या? हाँ। ले चल जाबो घर तक। ले चल। हाँ। घर आ गेन। घर तो आ गेन। चल चिल्ला, दाई ओ कह। दाई ओ, ए! तोर दिमाग खराब हो गे का रे? का हो गे? मैं तोर दाई ल कइसे मैं दाई ओ कहिके चिल्लाहूं? त मैं कइसे तोर दाई ला दाई ओ कहिके चिल्लाथंव? अरे त मोर दाई हा तोर डोकरी दाई हे। त मोर दाई हा तोर जवान दाई नहीं हो सकय? हाय पागल। अरे वो हा मोर बाई हे। या मतलब तोर दाई हा मोर बाई हे? हाँ। ओकर सेती केहेंव कि अइसने मत मजाक करबे मोर संग। हाँ, हाँ। चल चिल्ला। ए दाई, दाई ओ। ए आगिस तइसे लागथे। आत हंव बेटा, आत हंव रे। ये आगिस बेटा, कहाँ गे रहिस गा? पाँव परत हंव दाई। अरे, ये काय रे? कोन हे? ये तो दादा ए। नहीं, त पाँव परे बर बने हाथ ला उठाए त कहाँ ले गे तोर हाथ ला? का पाछू तहन का कुधरा चटके हे रे? एकर नजर ना एकदम निच्चट देखत रथे। हाँ, मोला नहीं देखिस कहत हवे। ले पाँव परत हंव दाई। हाँ, ले बेटा, खुशी रह, खुशी रह। अब तोर मन माढ़िस? हाँ, अइसना पाँव परथे बेटा। त दू चार दिन में रेंगबे ऊपर दहा। काबर? मन माड़ गे तो कथों। देखत हस, ये टूरा। सुन ना दाई वो। हाँ, काय? ए दाई। हाँ, काय? मैं दूध पीहूँ। हाँ, जा पीबे। पता नहीं तो। आज कहाँ के सब ला तो बछरू पी डारिस नहीं। आज भैंसे भैंसा मन ला ढिले हस। तो तुमन काय करत रहे हो? मैं हा तोला ढिले तो कि मैं ध्यान नहीं देंव, सब ला तो आज बछरू पी डारिस गा। अउ कहाँ मैं जाहूँ मैं हा? तो ये का करत रही? यहू तो बिहनिया के निकले हे अभी अइसे। तहां तोला भेजे हंव खोजे बर। तो ये छुछमहा गतर के कहाँ कहाँ घूमत रथे? अरे छुछमहा गतर के कथा रे। अरे ग्राम पंचायत तो गे रहे हंव। ते खाली पंचायती काम में फंसे रह, तोर दहा घर में का होथे, कहीं के चेत नहीं हे। ये दे बेटा, ते कन्हो तहां जाथस, तो मोला अच्छा नहीं लागे। ते हा तोर बड़े भैया तो पढ़े गे हे, जानत हस, हैं? हाँ। अब मैं तोला देख के मोर मन ला मढ़ात हंव बेटा। हाँ। अब ते बिना बताए चल देथस तो मोर जी हे ना तोर दहन लगे रथे। हाँ। सोझे निच्चट लेड़गा मुहा गौकना हाँसथे गल। ए, सुनो ना रे। काय? मैं हे ना, तुमन ला एक बात बताए बर भूल गे हंव। का होगे? अरे, काली हमर घर बाबू अवइया हे। ये तेरे। कैसे? ये तो बड़ा खुशी के बात हे। ये दादा, ये दादा, पैसा दे ना गा। अरे, पैसा ला का करबे? मैं फटाका लानहूँ, ढाय ढाय फोरहूँ। काबर? काबर हमर दई ला काली नवा बाबू अवइया हे। पानी पानी गोठियाथे। ये रे, सूरज ला काली अवइया आही तेला कहाथे। त उसने लिखा दिस। अरे, त मैं तुमन दोनों झन ला बाबू कथों नी, ओला बड़े बाबू कथों, तोला छोटे बाबू कथों। त बड़े बाबू ये लिखत हे, मैं कहाथों दू ले तीन भाई हो जाबो रे कहिके। ले देखत हस, टुरा के दिमाग ला अंते तंते सोचथे। ये ला कथस वो, एकर दिमाग हे कनिक ना हाफ मेलटी, काय करबे? त सुनत हस? हाँ। काली ना सुबह के बस में हाँ। तोर बड़े भैया सूरज हे ना? हाँ। वो हर अवइया हे। हाँ। अउ वो हमला खमाखम बोल दे हे हाँ। कि बाबूजी, ते मोर छोटे भाई घुंघरू ला मोला लेहे बर बस स्टेशन भेजबे। मैं नहीं जाऊँ। वाह। काबर? मैं नहीं जाऊँ। काबर? वो साले बात बात में कड़कथे, मोला अच्छा नहीं लागे। ये दे बेटा, वो तोला ना बहुत मया करथे, ओकरे पाय के ना तोला तोर संग दिल्लगी करे बर तोला बलाथे, अउ ते ओला ते झगड़ा करथे कथस। त रहा तो एती आ तो दई। का हे गा? त ते हा कभू कभू ददा ला बहिरी मुठिया में ठठाथा तो तेहू अपन मया करथा वो। नहीं गा, त कैसे उसने तोर बाबू ल मारहूँ रे? मैं देखे हों त। कब दिन देख डारेस? वो दिन देखे हों, ये ददा झम झम ठठात रहा। ये बेटा, ओहे ला झारत रहे हों ना तो छूट के वैसे गिरिस हे तो इते हरे हो। या। त? त मैं बिल्कुल नहीं जाऊँ, वो मोला अच्छा नहीं लागे। अरे जाबे भाई, काबर अच्छा नहीं लागे? अगर वो हा तोला गुस्सा होतिस तोर ऊपर, या तोर ऊपर मया नहीं करतिस ज्यादा, त वो तोला थोड़ी बुलातिस जी। वो बलाही। त कैसे? हाँ, त देखहूँ भाई, जाहूँ। देखहूँ भाई नहीं, ते काली सुबह ना, हाँ। ते हमर मोटरसाइकिल धर लेबे, हाँ। अउ मस्त चल देबे, लेके आ जाबे। हाँ, ले ठीक हे, तब मैं जाऊँ? हाँ, ले जा बेटा, जा। ले जात हों अउ सुरता करके भाई, बिहनिया सुत के उठबे अउ जाबे बेटा, हैं? हाँ दाई। हाँ, ले जा। ले जात हों। एती आ तो एक दना। हाँ। रहा तो। काय? मैं ह एके कनी चौखट ले ओ पार नी रेंगे हों, तो मन काबर एंटियात हो? ये रे, काय समझत हे? ते तो आई आ तो एंटियात हो कथा तो। कहीं कहीं दुख सुख ला गोठियाहूँ, ऐसे कि काम बूता के बारे में गोठियाहूँ कि बलात होता, ते तोर काय काम ही हाउ? मैं कथों। ए, कैसे? ते काय कथों कथस रे? पागल कहीं के। हाथ लड़का मारूं कथस। सुनत हे जी? हाँ। अब ये तो इधर चल दिस। हाँ, वो तो। अब मैं तोला बोले रहे हों ना कि अब एक धा खेत ला देखे जा नहीं सके हों। हाँ, हो जा, वहू धान देखबे कैसे कैसे हे, ताहन बनिहार वनिहार करके निकल लुआ देते हैं। लुआ देते हैं। हाँ। तो मैं नरवा डहा जाथों, देख के आथों। हाँ हो, ले जा। मैं तुम्हर आत ले ना, मैं चाय पानी बना के रखे हूँ। ले चल, ठीक है। हाँ, ले जाओ। किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है, हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। कोई कहता है, कोई कहता है, कोई छुपाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है, हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। खबर तन्हा, तन्हा, कब तलक, कब तलक, कब तो आएगी वो मेरी दिलरुबा, मेरी जानेजां, मेरी दिलरुबा। उमर तन्हा, तन्हा, कब तलक, कब तलक, कब तो आएगी वो मेरी दिलरुबा, मेरी जानेजां। किसी मोड़ पे तो कभी ना कभी होगा तेरा मेरा सामना। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। ला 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 ला, ला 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 रे ला रे ला ला। ला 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 ला, ला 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 रे ला रे ला। जब भी जल्दी कॉलेज जाहूँ, अइसे सोच के सुबह उठथों, लेकिन पता ही नहीं चले कि टाइम कइसे बीत जाथे। आज मधु ला भी बुलाए हों ए जगह में कि एक दूसरे से मिलबो, ओकर बाद चलबो कॉलेज बोल के। तो थोड़ा देर ए मेर इंतजार कर लेथों, फिर चलहूँ कॉलेज। अरे, अतना लेट होगे, सूरज भी मोर इंतजार करत होही, तेकर ले मोला चलना चाहिए। सूरज। जा मधु, तोर से बात नहीं करों मैं। का होगे सूरज? का होगे बोलथस? जब तोला बोले हों कि 8 बजे यहाँ आना है, ते आथस 9 बजे, बोलथस कि का होगे? सॉरी बाबा, लेट तो होगे ना। सॉरी बाबा, अरे इही बात के तो मैं दीवाना हों रे। सुनत हस मधु? का होगे? आज तोला मैं मिले बर काबर बुलाए हों? काबर? तोला तो पता है हमर एग्जाम ह नजदीक आ गे हे और माँ बाबूजी हमला शहर पढ़े लिखे बर भेजे हे, मतलब हमर पीछे में कई सपना सजाए हे। हमन अच्छा से पढ़ाई लिखाई नहीं करबो, अच्छा से अंक हासिल करके नहीं लाबो, तो हमर माँ बाबूजी के मन में का बीतही? ठीक बोलत हस सूरज। ठीक बोलत हों ना? हाँ। तो मैं तोला एकरे सेती बुलाए हों कि जब तक हमर मन के एग्जाम नहीं हो जाही, परीक्षा नहीं हो जाही, तब तक हमन एक दूसरा से नहीं मिलन। ए सूरज। हाँ। मैं तो तोर बिन रहे पाहूँ, लेकिन ते मोर बिन रहे पाबे का? अरे पगली, एग्जाम के सवाल है, तोर से दूरिहा रह लूँ। ये मधु। हाँ। लेकिन एक बात के ध्यान देबे। का बात के? तोला एक नजर नहीं देखों ना तो ऐसे लगथे पगली तोर बिना मर जाहूँ, ऐसे लगथे। ए सूरज, ते ये का बोलत हस? का मैं तोर बिन रह पाहूँ का? ये मधु। हाँ। मोला एक बात के चिंता होथे, ते कहूँ मोला आधा बीच में धोखा तो नहीं देबे ना? नहीं सूरज। नहीं देवस ना? हाँ। तो कर मोर से वादा, जीहूँ तो तोर संग, मरहूँ तो तोर संग। पक्का वाला वादा। सच में? हाँ। ये मधु। चल ठीक हे, अतक टाइम से तोर इंतजार करेंव, कॉलेज जाए के भी टाइम हो गे। तोर से दूरिया जाए के मन तो नहीं लागे, लेकिन कइसे करबे, जाए बर तो पड़ही। सुनत हस? हाँ। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोरे दिल मा कुछ कुछ होथे रे, मोरे दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। काई ही, काई ही ला कथे मया मया, आ, काई ही ला कथे मया मया। चलना बसाबो मया के घर, के संग मा जिंदगी बिताबो। तैं मोर धरती मैं तोरे गगन, एक दूजे मा खो जाबो। चलना बसाबो मया के घर, के संग मा जिंदगी बिताबो। तैं मोर धरती मैं तोरे गगन, एक दूजे मा खो जाबो। संग जीना इहाँ, संग मरना इहाँ, तोर मया के सिवा जाना का। संग जीना इहाँ, अब मरना इहाँ, तोर जिंदगी के सिवा जाना का। दिन मा सनम, रात मा सनम, हर पल तोर रथे सुरता। हाँ, काई ही ला कथे मया मया, आ, काई ही ला कथे मया मया। ये मझिला। हाँ। सुनत हस? का होगे, बता ना। अब हमर मन के दोबारा मिलन होही, त एग्जाम के बाद ये बात के ख्याल रखबे। चल ठीक हे। ठीक हे ना? हाँ, लेकिन मोला लेट भी होत हे। अरे पगली, मैं भी जात हंव अपन कॉलेज, अउ जब तक हमर मन के पेपर नइ हो जाही, हमन एक दूसरा से नइ मिलन। त चल, चलबो कॉलेज। चल ठीक हे, चलत हंव मैं। हाँ। चल ठीक हे, महूं चलत हंव। घुंघरू ला केहे रहेंव जाए बर, केहे बर तो केहे रहेंव, लेकिन ये टूरा तो बिना 11 बजे बिना सुत के नइ उठे, सुत भुलहा हे। अब ओला तो काली केहे हंव जा कहिके, लेकिन एक नजर जाके देखथंव, जाही धुन नहीं तो असन वो सुत भुलही के वहू देखत रही। जाथंव तेकर देखथंव। ले, ले देखत हस, ये तो आं फार के खटर्रा मारत हे वो गौकिन। मैं कहत हंव ना, 11 बजे के पहिली नइ उठे, 10-11 बजे। अइला नइ उठाहूं ते अइसने सुतेच रही। अरे उठ ना रे, उठ ना, बोहागे रे। कहाँ बोहागे दई, कहाँ बोहागे वो? हाँ, तोर दादा बोहागे। दादा बोहागे त ओकर घेंच ला नइ धरते। अरे तो बिहान बोहागे केहेंव। ये दादा, हाँ। बिहान बोहागे। अउ तोला काय केहे रहेंव काली के शाम के बेटा, बिहनिया सुत उठ के जाबे, अइसे कि केहे रहेंव कि नइ केहे रहेंव? हाँ। अउ देख, देख, सुत में फेर भुला गेस ना। तोर भैया जा इंतजार करत हे, जल्दी जा बेटा, जा। हाँ। हैं? हाँ। अउ ना तुंहर रात ले मैं नाश्ता पानी बना के रखे रहूं मस्त, अउ तहन नाश्ता पानी करहू। ठीक हे? त मैं भैया ले जाहूं? त का? ले ठीक हे दाई, मैं जात हंव। हाँ, ले जा बेटा, जा, हैं? हाँ। हाँ, जा जल्दी आबे, तोर इंतजार देखत होही रे, हाँ? हाँ। तोला खोजत आहूं रानी, तोला खोजत आहूं रानी, जिहां रहिबे। चल, अब मोला भैया ला लेहे बर जाना हे। आधा दूरिया में तो आ गे हंव, अब जाथंव बस स्टैंड। ला, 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 ला। ला, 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 ला। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता। चाहे तू बता, चाहे ना बता, चाहे तू बता, चाहे ना बता। दीवाना पूछ लेगा तेरा समय होगे अउ सूरज भी नइ आए हे। थोड़ी देर अउ इंतजार कर लेथों, ओकर बाद में चलहूँ। बिन सजनी के बरखा सावन गुजर गे, भादो कुआर जाती नैना तरस गे। बिन सजनी के बरखा सावन गुजर गे, भादो कुआर जाती नैना तरस गे। पवन ला सुगंधी मिल गे, बसंत बहार के। पवन ला सुगंधी मिल गे, बसंत बहार के। अब मोर सजनी तोला मोर इंतजार हे। अब मोर सजनी तोला मोर सूरज। मधु। तैं अतना लेट कर दे सूरज। अरे पगली, मोर से लेट होगे, नाराज तो नइ हस ना? नहीं बाबा, मैं नाराज नइ हँव तोर से। ये मधु। हाँ? तोला बताए नइ हँव मैं कि आज मैं अपन घर जात हँव। घर जात हस? हाँ। अरे आज मैं भी तो घर जात हँव यार। तैं भी घर जात हस? हाँ। अरे पगली, अब तोर रिजल्ट के का होइस? मोर रिजल्ट ला कहत हस? हाँ। मैं तो ठीक ठाक पास हो गेंव, लेकिन तोर रिजल्ट के का होइस? मोर रिजल्ट कहत हस? हाँ। मैं तो पूरा कॉलेज में टॉप आए हँव मधु, टॉप। अच्छा? हाँ। ये मधु। हाँ? मैं बाबूजी ला फोन करके बोले रहे हँव कि मैं घर आत हँव बोल के, स्टेशन में मोर छोटे भाई मोला ले बर आत हे, तो मैं ह जल्दी घर निकलहूँ पगली। सुन ना सूरज। हाँ। मैं भी वही तरफ जात हँव, तेकर ले साथ में चलतेन का? कोई बात नहीं, ट्रेन में एक साथ चल देबो, ओकर बाद में तैं अपन घर चल देबे, मैं अपन घर चल दूहूँ। चल ठीक हे सूरज। ठीक हे ना? अउ सुनत हस? बता ना। अगर तोला कोई बात के दुख नइ होही, तो बात ला बोलहूँ मैं तोर से। का बात हे? सुनत हस मधु? बता ना। मैं सोचत हँव कि मोर घर में जइसे जाहूँ ना, तोर अउ मोर रिश्ता के बारे में बात करके मोर बाबूजी ला तोर घर में रिश्ता लेके भेज देवँव, अइसे सोचत हँव मधु। ये बात तो ठीक हे सूरज। हाँ। लेकिन का तोर माँ बाबूजी मोला अपनाही का? ये मधु। हाँ। आज तक सूरज अपन माँ बाबूजी ला जो भी मांगिस, वो मांग ला पूरा नइ करे, ये हो नइ सके मधु। मोर हर खुशी में मोर माँ बाबूजी के हाथ रथे। अगर ये बात ला भी बोलहूँ तो मोर माँ बाबूजी मोला बिल्कुल मना नइ करे। ठीक हे सूरज। ठीक हे ना? हाँ। ये मधु। बता ना। अब दोबारा मिलन होही, त जब तैं मोर घर में दुल्हन बन के आबे तब। ऐसे का? ठीक। ठीक हे मधु? हाँ। तो चलबो, काबर के मोर भाई स्टेशन में आ जाही। अगर मोला नहीं देखही ना तो फिर घर चल दिही। चल ठीक हे, चलबो तो फिर। गोरी तोरे सुरता लाला, गोरी तोरे सुरता दिन रात सताए ओ हाय, मोला बइहा बनाए ओ। गोरी तैं दीवाना बनाए ना। अरे बाबूजी ला बोले रहेंव कि घुघरू ल जल्दी भेजबे बोल के, लेकिन घुघरू के पता नहीं चलत हे। चल थोड़ी देर देख लेथंव, अगर घुघरू नहीं आही तो फिर चलहूं घर। ए दादा, जल्दी पहुंचहूं कहत कहत मोला लेट हो गे। कोन जान भैया अघवा गिस होही तो मोर बर कड़कत होही। जल्दी दौड़त जाथंव दादा। ये पागल नहीं आय, अइसे लगथे। भैया। ए! अरे कहाँ रहे रे अतक टाइम तक? तोला तो देखत रहेंव, पाँव परत हँव भैया। खुश रह यार, खुश रह। बंद कर बे। दातुन वातुन लगाथस कि नहीं लगास रे? आय? बरस करथस कि नहीं करस? आ, घसरबो तहन हमर दांत ह निखिया जाही। कुकरी ला कोन चाबही तहन? अरे पागल, पूरा चारों दांत सड़ गे तो। कुकरी ला कोन चाबही कहत हे? एकरे सेती कथों मैं साला ला लेहे बर नइ आंव। आते देखा त कइसे कड़कत हे। अउ ददा ह कथे, "तोला मया करथे रे, तोला बलाय हे।" एती आ तो रे। काय? मैं कतेक टाइम के यहाँ खड़े हों, ते कहाँ रहे रे, पहली बता। तो महूँ तो आय ना। महूँ तो आय। चल कोई बात नहीं, मैं डायरेक्ट ना शहर से घर आत हों, हाँ। कुछ खाय नहीं हों। तो मोला ले बर ते काय लेके आय हस जी? अपन आप ला लेके आय हों भैया। अरे तोला वइसने नहीं पूछेंव यार, मोटरसाइकिल लेके आय हस नहीं बोलत हों यार। अउ ओला तो मैं सीखे नहीं हूँ। एक दिन शुरुआत करे रहेंव, वो बड़े वाला गाड़ी ला, काय गाड़ी कथस जी? पल्सर। हाँ, पल्सर ला। हैं? साला बने तो चालू करे चढ़े रहेंव। ओ काबर फुतका में गिस त उल्टा मोला गिंजार के पटकिस होही जी। केच ले होय तहाँ ओ दिन ले मैं चलाओं नहीं। मतलब अभी तक गाड़ी चलाय बर नहीं सीखे? नहीं। तो छोटे वाला गाड़ी भी तो रहिस जी, ओला धर के आतेस कि नहीं? ओहू ला चलाहूँ केहेंव। चेघऊ आइस, तनिया आत हों, तनिया आत हों मेड़ में, साला फक ले नहुटिस, फेर केच ले चपका गेंव। चल कोई बात नहीं, एकरे सेती बोलेंव यार कि मोर सही तहूँ पढ़ लिख, कुछ जानबे के, लेकिन ते वइसने गांव में बइला अउ भइसा के पाछू में लग गे। त ददा तो लगाय हे जी। ददा तो लगाय हे, अब तोला तो पता हे, मैं बहुत कम चलथों यार। हाँ। तो अब कइसे करबो जाय बर? त एक काम करथन ना भैया। कइसे करबो? मैं तोला बोह के लेगहूँ तो नहीं बनही? अरे यार बन जाही, ते सक जाबे ना? हाँ सक जाहूँ भाई। ले चलता हो तो अच्छा बात हे यार। ठीक हे ना? हाँ। चल तोला बोही लेथों। ले चल ठीक। ले चल चेघ। ए दे देख, सक डारेंव ना? एकदम सक डारेंव। हाँ, ए दे चल। अब मस्त सुंदर लगा के इसने जाबो, हैं? चल ना यार। ए भैया। का होगे यार? काय मोर पीठ में कोचकात हे भैया? अरे बेल्ट हे यार। काय हरे? बेल्ट हरे यार। मैं नहीं बोहों तोला। नहीं बोहस? हाँ। तो मतलब पैदल जाय बर पड़ही। तो? तो चल फिर पैदल चलबो यार। हाँ। कइसे करबे, मोला बड़ जम के भूख भी लागत हे। हाँ। तो चलबो? हाँ, ले चलन। अरे, काय? सुनत हस यार घुंघरू? हाँ। अइसे चलबो ना, तो रास्ता बहुत दूर लगही। कुछ गुनगुनात चलथन तो सफर कइसे कट जाही पता नहीं चलही। गुनगुनात? हाँ। अच्छा, ले ठीक हे त। ले ना यार, सुना ना यार। अच्छा, मैं सुनाहूँ? अरे यार, गांव में ते ज्यादा रथस, तोला ज्यादा आथे यार, मोला कम आथे। ले चल, ठीक हे, सुनात हूँ। तुम ही सुनाहू तो चलही जी। त कोन सुनाही यार, सुना। या। एकदम तड़कते भड़कते वाला, ताकि हाँ। तुरंत चल लेबो घर। ये खटिया म ना, चिमनी बुता ना। ये खटिया म ना। ओंघाथों कबे? चिमनी बुता ना, खटिया लगे हे ने। बोल भसड़ंग बली की जय। क्या एक नंबर गात हे कहाथों, बीच में कहाँ भसड़ंग बली डाल दे रे? का होगे? अरे यार, वो नहीं बने यार। त आजकल रामायण देख देख के टकराहा हे ने यार, बीच में घुस गे त मैं कइसे करूं? अरे यार, कोई तड़कते भड़कते बोले, लेकिन एक नंबर गात रहे, लेकिन बीच में बिगाड़ दे। कोई दूसरा सुना यार। नी जमिस? नहीं जमिस। अभी के जमही बेटा। चल, चल, चल। यार मेरे यारा मेरे यारा। ना भैया। एक नंबर। यार मेरे यारा मेरे यारा। ए का गाँव ए? धरम बांधा। धरम बांधा में खुले हे कुकरी फारम। का गाँव हे कहाथे? तोला ओकरे बताए हों रे, धरम बांधा म खुले हे कुकरी फारम। का होगे? ते तो हर गाना के ऐसी तैसी कर देथस यार। एहू नी जमिस। ए, ये भी नी जमे यार। अभी के बिल्कुल जमही बेटा। अउ अभी नी जमिस ना तो फेर नी जमाहूँ। हैं? जमही ना, जमही ना। जमही ना? सतरंगी रे। बोल बरबट्टी मैया की जय। भगवती मैया, अरे यार, वोला सेवा जस गीत गाए जाथे ना, त वहाँ जय बोलाए जाथे यार। अरे तोला कुछ नहीं आय, चल एती आ। कैसे? नी जमिस? अउ जमाओ का? अरे तोर से नी जमे, मैं जमात हूँ। ले तो। मैं जट अमला पगला दीवाना, मैं जट अमला पगला दीवाना, ओ रब्बा इतनी सी बात न जाना कि ओ मैनू प्यार करदी है। ए दे घर आगे। घर आगे ना? देखत हस, कैसे रास्ता कटिस, पता नहीं चलिस। हाँ। त सुनत ह भैया। हाँ भाई। ते ह शहर में रहे। हाँ। मैं घर में हूँ। हाँ। मतलब, दाई अउ ददा ना मोला ज्यादा मया करथे, तब तो मोला घर में राखे रही। अरे पागल, माँ बाबूजी मोला ज्यादा मया करथे। तोला मया करतीन तो काबर शहर में भेजतीन? अरे, मया करथे त तो बड़े बड़े कॉलेज में मोला पढ़ात लिखात हे का? नहीं, नहीं, ते गलत बोलत हस। आज एकर ना फैसला हो जाए, तोला ज्यादा मया करथे कि मोला? चल ठीक हे, चल फैसला हो जाए। हाँ? ते इही मेर खड़े रह, मैं थोड़ा ओकर मन के टेस्ट ले लेथों। चल ठीक हे भाई। ठीक हे ना? हाँ। ए दाई। आगे तइसे लागथे वो, चल जाथों। ए दादा। चल ना जाबो। ए अरे, आगे, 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 दाई। ये आगे बेटा। ए दादा। कहाँ हे, कहाँ हे रे, कहाँ हे रे, कहाँ हे रे, कहाँ हे रे, कहाँ हे रे? ए। का हे? या। ये तो थैली में धरे हों, खुसर अउ निकालबे। कहाँ हे बाबू, हा का? कहाँ करत हे? का हे? कैसे गोठियाथस रे ते हा? नहीं आय के। नहीं आत हे? ये दाई, वो फोन करे रहिस हे, आत हों कहिके, कैसे नहीं आइस कथस ते हा गा? अरे, जब भी वो मोला फोन करथे ना, हों कहिके, तो बिल्कुल आथे, कभू मोर से झूठ नहीं बोले। नहीं आय के मतलब नहीं आय के का, मैं सुबह ले गे रहेंव, भूख मर के आत हों, टूरा लपर सट्टा ए, निच्चट झूठा ए। ये तो देख, अगल बगल ला देखे रहते रे, कन्हो कना बैठे रहिस होही तो। देखे हों, बस अइस, ओकर भीतरी ला देखे हों, नहीं रहिस। ऐसे? रहा तो रे, सीट नहीं मिलिस होही कहिके ऊपर में चघे हों। हाँ। अब नहीं रहिस। ऊपर में जगह नहीं मिलिस होही कहिके खाल्हे में खुसरे हों बस के। वो करा नहीं रहिस, का एक ठन नार ह सटे रहिस, तेला कुदक देंव। कोन जान भाई, काबर मोला ना दू चार झन मन गेड़ा धर के दौड़ी ल कुदइन बाबा। ए, तो बस के नीचे के ते वायर ला तीर दे होबे रे। ओकर वो काय कथे, बेरिंग ला तोड़ दिस होही त कैसे वो निकाल दिही वो? ओकर वायर हे गा। त कैसे? मैं का जानों दादा, काय नार ह फंसे कि ओला पुदक देव। त तोला ना ओमन हा, ये साले बस के वायर ला हमर पुदक दिस अइसे कहिके तोला मारे बर दौड़त रहिन हे। नहीं पाए बेटा। मतलब मैं भागे तो बने करे रहते तो मोला कूटा हाँ, तोला कुटकुटा छड़ा के मार दे रहतिन बेटा, महुआ भांटा का। ओकर बावजूद भैया नहीं आए हे। नहीं आए हे? अरे देख ना, अरे हाँ, कतका मैं हा देखत हँव बेटा, एक नजर ओला देख लूँ कहिके मोर मन आज, कतका मोर दिल खुश होके मैं हा मोर आज मोर बेटा आज की कहत रहेंव। अरे सुनत हस? अउ सुनत हस घुंघरू? हाँ। अरे आज अइसे दिल ह लगत रहिस ना, तो आज हमन दोनों झन मिल के ना तुंहर मन बर रोटी पीठा ल बनाए हन। त मैं आ गेंव त मोला दो ना गा। एती आ तो। अरे सुन तो। तहू ल देबो गा। सुन ना। हाँ। कि टूरा हे कन मजाकहा मुँहा घलो के, हैं? आय बस सही घलो कहत हस तेहा। आ होही तभो ले असन कहीं मजाक करत होही। एक घाव बने पूछों त बनही। सही बेटा धुन मजाक करथस रे? आय? मजाक करथस का हमर मन संग? बने बता बेटा खोल के रे। ये देखे? गाँव के बेटा का मैं कहत रहेंव ना मजाक करत होही। सही बात हे, सही बात हे। आए हे दई, आए हे बेटा। आए हे ना? हाँ, जा बेटा, जा भीतर जल्दी लानबे, जा रे। कहाँ हे तो जा जल्दी आ। हाँ, हाँ। हाँ। देखे? ए भैया। हाँ घुंघरू। मैं हार गेंव जी। ते हार गेस ना? हाँ। वो तो मोला पता रहिस यार, माँ बाबूजी मोला ज्यादा मया करथे। तोला ज्यादा मया करथे भैया। काबर देखत हस, मैं केहेंव कि वो भैया आए नहीं हे, तो कम से कम नाश्ता पानी तो पूछतिन। कुछ नहीं, खाली तोरे बारे में चर्चा चलत हे। चल भीतरी कोती। चल, चल। या माँ, पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह। पाँव परत हँव बाबूजी। खुश रह बेटा, खुश रह। ये माँ। हाँ बेटा। मैं कॉलेज ले डायरेक्ट घर आत हँव माँ, मोला बड़ा जम के भूख लागत हे। अइसे? कुछ बनाए होबे तो दे ना माँ। हाँ ठीक हे ना बेटा, दे तोर बैग ला दे, मैं रखत हँव। वो सब तो ठीक हे बेटा, पर ये बता, हम तोला शहर पढ़े बर भेजे रहेन, हाँ तो तोर बाबूजी। पढ़ाई लिखाई के बारे में कुछ बता। ए बाबूजी, मैं तो पूरा कॉलेज में टॉप आए हँव बाबूजी। टॉप आ गे? हाँ। अरे वाह, यही तो चाहत रहेंव बेटा। खुश रह, खुश रह, खुश रह। ले ठीक हे, अब मस्त ते गोड़ हाथ धो ले, अउ तोर छोटे भाई ल घलो बुला के ले आ ना जी। अरे ये घुंघरू, ते काबर रिसाय हस रे? ये दे बेटा, पानी धर, जा, हाथ गोड़ धो ले। ए शांति। हाँ दे बेटा। घुंघरू, घुंघरू बेटा, ये ले पानी बेटा, हाथ धो ले रे। कइसे? ये दे धर ना पानी का। ले। तोला का हो गे रे, ये दे रे? तोला का हो गिस होही वो? घुंघरू? जा ना, उंचा तोर बेटा हे, दे ना ओला, साला ला कोटना में दो खाही। ये दाई, एकरे बर ते रिसाय हस रे, हैं? ये दे बेटा, पहिली हाथ ला वो धोइस हे। तहूँ ला तो देत हँव बेटा पानी, ये दे हाथ ला धो ले न गा। वो बाचिस हे त देत हँव। कहीं ओन बनाए हँव तेला थोरे खा डारे रे, पानी काय बाचिस हे? वो पानी कतका कन पानी पाबे? नी खाए। हाँ, हाँ। हाँ, त दे ना दाई। ये टूरा सोझे बोझे के कन में रिसा जाथे, गऊ की नी ठगत हँव। ये का पानी खइता करबे का? हम तो पोंछ डारथन। हाँ, ले दे मोला दे ला। हाँ। ये दे बेटा, मैं दुनों झन ला बरोबर मया करथों रे, तहूँ ला ओतकी मया करथों, बड़े बेटा ल घलो ओतकी मया करथों का। हाँ, हाँ। हाँ, ले बैठ बेटा, लेट। मैं तोर मन का ना नाश्ता लात हूँ। आजी। चलो बैठो। ये माँ। हाँ बेटा। जल्दी दे ना माँ। हाँ। तुमन बैठो ना, मैं लात हूँ नाश्ता तहाने। हाँ, हाँ। हाँ, ले बैठो। ले जल्दी देबे। ले चल जल्दी ला एकर मन बर। ले चलो बैठो तुमन ह। अबे! का होगे? कोन इसने बैठे रे? ये माँ। हाँ बेटा। दे ना वो। हाँ, दे मैं जात हूँ दे। ये ले बेटा, नाश्ता कर लेव। या, मोला दे हे। अरे मोला दे हे। मोला दे हे जी। अरे मोला दे हे बोलत हों ना। मोला दे हे ना। ए माँ। काय गा? ए टूरा ला अलग देते नहीं वो। ये दे बेटा, भात वात होतिस त अलग अलग देते, नाश्ता हे, दोनों झन मन खा लेही कि मैं देख के दे देहूँ का? ए माँ। हाँ? पहिली तो एला मैं साथ में नहीं खवाऊँ। काबर? ओकर दांत ला देखत हस वो। कहाँ रे? ए, वो ह बचपन के ना बेटा, नी लागे, कहीं नहीं होय, हाँ? ना वो। ता? हाँ। ये दे। या, ए माँ। काबर पहले खा जात हस रे? त वो नहीं खाय तो का खइता करबे? ये दे बेटा, तुहन दुनों झन अब्बड़ झगरा होत रथो नहीं, त तुहन दुनों झन के मया ह बाढ़ही कहिके, एके में खाही कहिके ना, तहन दुनों झन के मया बाढ़ जाही, ओकरे पाय के हम दे हूँ। त येला बता ना त वो। बढ़िया तो कहाथे तोर माँ ह सूरज, अब्बड़ दिन के बाद में आए हस, अउ तिही तो एला संग में खवात रहे, अउ आज तुमन ला संग में खाए में काहे दी? ले चल ठीक हे, त खवाहूँ। वाह, रुक ना भैया, दाई का किहिस, संग में खाहू तो मया ह बाढ़ही। अउ एक दूसरे ला खवातेन ना, तो अउ जादा बाढ़तिस कथों मया। का बोले? ते ह मोला खवाते अउ मैं ह तोला खवाते ना, तो हमर मया ह जादा बाढ़ही कथों जी। अरे यार, तोला कुछ नहीं जाने बोलत रहेंव रे घुंघरू। ते तो बहुत कुछ जानथस यार। इसने इसने के बेरा जानथन ने हम। ए घुंघरू, ओए। चल ठीक हे, कोई बात नहीं, एक दूसरा ल खवाबो कहाथो ना, त मैं बड़े भाई हूँ, पहली ते मोला खवा, ओकर बाद तोला मैं खवाहूँ। नहीं जी, उसने नहीं माने। अब का होगे रे? हमेशा बड़े भाई ह आगू खाही जी। या। कभू कभू छोटे ला आगू खाना चाहिए अउ बड़े ह खवातिस कथों। चल कोई बात नहीं। अब एक बात अउ भैया। अउ का बात हे? ते मोला खवाबे ना। हाँ। मैं हा आँखी ला मूंदहूँ। अब मैं तोला खवाहूँ ना, तै हा आँखी ला मूंदबे। ओकर से का होही रे? ओकर से मया अउ जादा गाढ़ा होथे भैया। ऐसे का? चल कोई बात नहीं। ले चल मोला खवा। तोला खवाहूँ त ते आँखी मूंदे रहबे। हाँ। ले चल मूंद त, जल्दी मूंद। हाँ। कैसे बने हे यार? भइगे। ले ना जल्दी खा ना रे। एकदम लागिस भैया। एकदम लागिस ना? हाँ। अब मोला खवा यार। ले चल ठीक हे भैया, ते आँखी मूंद। ले चल ठीक हे। मैं तोला खवात हूँ। ले ठीक हे। हाँ ले मूंद। ले ना खवा ना यार। हो। ले ना खवा ना रे। अब्बड़ लेट करथस यार घुंघरू। एक नंबर बने हे लेकिन। ए, एमे के आधा कहाँ गिस रे? पागल पूरा खा दे। ए माँ! अरे काय गा? एकरे सेती नहीं खवाओं कहात रहेंव, देख, का कैसे होगे? करत तेला? कैसे होगे? ए घुंघरू, ये कैसे करत हस? ए तो भैया काय कहत हे? काय गा बता ना गा? ए बाबूजी। हाँ। ए कैसे किहिस जानथस? हाँ। दुनों झन एक साथ खाबो, एक दूसरा ल खवाबो त मया बाढ़ही किहिस। हाँ, बनत के हे। बढ़िया तो, बढ़िया तो। अउ जे खाही तेकर आँखी ल मूंदही किहिस। ऐसे? त छोटे भाई मोला पहिली खवा किहिस, मैं आँखी मूंदत हूँ किहिस, ओला एक बार खवाए। हाँ। अउ मोला ते आँखी मूंद तोला खवात हूँ किहिस, त सब ला खा दिस बाबूजी। या। अरे, खा दे। कैसे ओला नहीं खवाए? करता रे? ए, बने बता रे। सही में टूरा खा दिस गऊ के। ले बेटा, कहीं नहीं, मैं तोर बर अउ बना देथों गा। ये देखा त, काबर उसने के झन खा दे हो रे? भूख लागत ही तो ले देखा था? तभे गोठियात नहीं रहिस, अतका झन खाओ, मुंह भरे त काला गोठियाही तो है। मिले तो सकिस नहीं। ता? अइसने चोरा पकड़त हे बेटा। अबक तबक खाई चले तो अरहत जाथे ता। अरे मैं अरहत जाते तो दादा ह मर जातिस वो। ले, लगा नहीं तो। यार आज भैया मैं मरहूँ। ते मर जा रहिते, अब एक रापट चेथी धान नहीं देते हो ना, तो वो अरझे रहिते नहीं निकलते। चल। ए माँ। हाँ बेटा। तेकर ले ऐसे कर ना माँ, मैं जात हूँ फ्रेश होके आ जाहूँ, तब तक मोर बर खाना अउ सब्जी बना दे रे माँ। अरे ठीक है बेटा, जाते हैं मस्त ना, नहा लेबे, अउ मस्त फ्रेश होके आबे, अउ मैं तोर बर खाना बना के रखे रहूँ, खाना खा के तन आराम कर लेबे। ठीक है माँ। अरे ठीक है। मैं जात हूँ माँ नहाए बर। हाँ ले जाओ। ए दे, आ तो एक दाना। आओ। अब रहा तो। कइसे होगे? कइसे होगे? मैं इहिच कर खड़े हों, तुमन काबर कुरिया दहा जात हो? ये। कुरिया दहा जात हन त कइसे होगे? कइसे होगे? काय समझत हे रे? नहीं भइया, भले नहाय गिस। हाँ। मैं तो अभी घर में हों भाई, तुमन काबर कुरिया दहा जात हो? ये टूरा ह, जब जब मैं तोला बलाथों, ये इसने से ये करथे। अरे एको कनिक दे दे जाके तो ये लाज राखे कर रे, हैं? कइसे गोठियांव घलोक नहीं कहत हे? काय, का बात हे, ले ना बता ना। तोला, तहूँ ला आज बताबो, आज सुख दुख हमन कइसे गोठियाथन घर परिवार में, सबो झन, तीनों झन मिल के गोठियाबो तब बनही अब। हाँ, त नहीं हे। हमू सुनबो, हमू जानबो ना भाई। हाँ, ले चल। अइसे तहूँ ल बताएच रथेन। हाँ, ले बता, अब बता। तोरे सामने जो गोठियाय लगही। ये दे बेटा, अइसे बात हे। कइसे? ए देख, हमर सूरज ह तो अब पढ़ डारिस। हाँ। अब नौकरी, काय कथे, पढ़े हों, पूरा फर्स्ट डिवीजन में पास होगे हों, मोर पढ़ाई पूरा होगे कहाथे। पूरा होगे। अब नौकरी के फारम वारम ला भरत रही। हाँ। जब नौकरी लभही तब देखा जाही, नहीं? हो। तो मैं ये कहत रहेंव बेटा, अब ए दे मोरो जांगर ह थक गे। सही कथस दई, मैं रतिहा कन सुतथों ना दई। हाँ। तोरे संसो रथे वो। हाँ, हाँ बेटा, ये तो दिनों दिन मोर तबियत ह खराब हो जाथे बेटा। दिनों दिन तो तबियत खराब होत रथे। हाँ बेटा, वो तो काली दू सूजी देवा हो रे दोनों। कब मैं बिहने उठहूँ, हमर दई ह मर जाय रही। हाँ, ये टूरा खो जा रे, लड़का नहीं तो। मैं मर जाहूँ, तहन वो कइसे करबे? गोठियाय के तरीका नहीं हे करे। आय? अपन दई बोले अइसे सोचथे, गोठियाथे। तो वो तो उसने कथे तो तबियत खराब होत। अरे ते जानत हस, अपन तबियत बार बार खराब होत रथे, घर के काम बुता ला करे नहीं सके। हाँ। त हमन दूनों झन विचार कर रहेन कि ये साल तोर भइया के शादी ला कर देथेन का कहिके। एक नंबर। ये दे बेटा, ओकरे बरे। एक नंबर बात करे हो। भइया के शादी ला करतेन, ये साला मैं झूम के मड़वा नाचतेंव। हाँ बेटा, पूरा धूमधाम से शादी ल करबो, बड़े बड़े यामार भकाभक डीजे लगाबो, बजही वो। लगाबो, मड़वा नाचबो। हाँ। डेढ़ दू ठा जेबरा ले तो मार डाल। हाँ, जेबरा पीबे। ए! ये तहूँ सिक सुखा गे रे। हैं? अभी काय बोलत रहे? डेढ़ दू ठा जेबरा। हाँ, तो वही तो कहत हूँ, वही पियब सीख गया इसका। ये दे बेटा, मड़वा में बांटे मांस मावा नहीं पीना हे, मांस मावा पिए ले शरीर ह खराब हो जाथे, जानथस? या। ओ पियइया ल पियन दे, हमन नहीं पियन। हाँ, ले तो उसने में। हाँ? हम नहीं पियन, कइसे पीथे तो भाई? हाँ हो बेटा, मांस मावा मत पीबे रे, नहीं सीखबे ते मांस मावा पिए बर। हाँ। ठीक हे? सुन ना दादा। हाँ। ता पहिली भइया के बिहाव होही। हाँ। हाँ, या तो बड़े तो ओकर पहिली बिहाव होही जी। ओकर बाद मोरो बिहाव होही। ओकर बाद में तोर बिहाव। ये दे रे मजा हे रे भइया। ता सुन ना गा। हाँ। तेकर ले मैं जाओं का भइया ला बला के लानो? हाँ, ये बस, दे, ये दे बात ला करत रहेन। वही बात ला चर्चा करबो कहिके हमन ना, तो तोर बाबू ल मैं बलात रहेंव। हाँ। त तुमन एक काम करो, तुमन हा दूनों झन बाप बेटा भइया ल तोर पूछ ले। मना लेथन। हाँ, पूछो, बिना एक बात नहीं पूछे बिना नहीं बने कहीं चीज ह, है नी? तेकर ले ना, एक घाव ओकर संग सुनता सलाह हो ले, ओकर बाद लड़की देखे जाबो। समझ गेन। हमन ला जाके भइया संग चर्चा चलाना हे। चलाना हे बस। नहीं गा? हाँ। चल जाबो। चल। ये भइया। का होगे यार? या। ए घुघरू, हाँ? अरे यार, ढंग से नहान खोरन भी नहीं देस। का होगे? नहीं, मैं ये कहत हों जी, तरिया में जे कूदथे ते तो सांय ले निकलथे, ते कहीं गोबर खांचा में तो नहीं कूद दे रहे? अरे यार, तोला तो पता हे, मैं आराम के साथ नहाथों धोथों। हाँ, बिल्कुल रगड़ घासर के माईलोगन बरोबर। अब का होगे घुघरू? त सुन ना। हाँ। घर में ना आज बड़ा खुशी के माहौल आने वाला हे। खुशी के माहौल आने वाला हे? हाँ। अरे यार, का बात आ गे? तोला बलाए बर मैं निकले हों। बलाए बर निकले हस? हाँ। चल फिर जल्दी जाबो घर। चल जाबो, ओला बताही कोन ह जानथस? कोन बताही यार? दादा। बाबूजी बताही? हाँ। चल फिर, चल, चल। ए दे दादा। या बाबूजी। हाँ। घुघरू ला काबर खबर भेजे रहे गा? अरे तोर से एक ठो बात करना रहिस हे। एक ठो बात रहिस हे? हाँ। का बात हे बाबूजी? सुन ना सूरज। हाँ बाबूजी। अब ते तो जानत हस जी हमर बहुत बड़े घर हे। हाँ बाबूजी। अब ये घर के साफ सफाई करे बर अब तोर माँ ह नहीं सकत हे, आए दिन ओकर तबियत खराब होवत रथे। अब सियान समरथ होगे बाबूजी, तो बिल्कुल होना चाहिए। हाँ, अउ बार बार तो तोला खबर करते रहन एकर बारे में, है कि नहीं? हाँ। तो हमन तीनों झन ह सुनता बनाए हन कि क्यों ना ए साल तोर बिहाव ला कर देथेन। मोर बिहाव ला? हाँ। ए ते का बोलत हस बाबूजी? अभी तो मोर खेले कूदे के उमर हे बाबूजी, पढ़े लिखे के उमर हे, अउ ते कहाँ शादी बर बिहाव के बंधना में बांधे जात हस बाबूजी? ए सूरज। हाँ बाबूजी। अरे वो खेले कूदे के दिन तोर अब निकल गे, अब पढ़ लिख के घलो ते फर्स्ट डिवीजन में पास हो गे। हाँ बाबूजी। बहुत पढ़ डरे। हाँ। अब घर दहा के परिस्थिति ले देख, अउ उही परिस्थिति के हिसाब से तोला शादी करे बर हमन कहा। चुपचाप शादी करना ये बाबू, मैं अतेक पढ़े लिखे हों, अच्छा अंक से पास होए हों, मैं सोचत रहे हों कि मोर कोनो नौकरी लग जतिस, ओकर बाद में शादी करतेंव बोलत रहे बाबूजी। नहीं, ये बता भैया, ते कहाथस कोई नौकरी लग जातिस तब शादी करतेंव। हाँ। अउ अगर नौकरी नहीं लगिस तब? अरे यार, नहीं लगी तब की बात अलग रही। नहीं, मान लो नहीं लगिस तब? अरे यार, नहीं लगिस त अभी शादी नहीं करों। तब तोर संग में मोला बुड़घाबे रे साले पागल। ए बाबूजी, मतलब ले ले ला जल्दी हे, एकर शादी कर दो। हाँ, चल मोर बर खोजे जाबो, चल गा। ए! तहू बड़ा विचित्र हे जी। त ये बिहा नहीं होई त एकर संग में मैं मरों जी। अरे एक एक घाव में वो नहीं कहि दिस, एकर मतलब नहीं थोड़ी मानबो। हमू ओकर बाप अन जी, हम मनाबो एला। हाँ, नहीं मानही ना। हाँ। मोला बलाबे, हमर खानदानी हथियार निकाल के साला ला कुटी कुटी कर दूं। ठीक है, मैं फिर बात करत हूँ। बात कर। सूरज। हाँ बाबूजी। अरे तोला नौकरी करे कोई जरूरत नहीं जी, हमर घर तो अतका बड़े चीज बस हे, अतका बड़े घर हे, है कि नहीं? हाँ बाबूजी। परिवार में खाली चारे झन तो होथन रे भाई। हाँ बाबूजी। अब अगर तोर नौकरी करे के मन हे, वहू ल कर लेबे, लेकिन शादी ले तो कर ले भाई, ओकर बाद में नौकरी लागी त नौकरी भी कर लेबे भाई। ये बाबूजी। हाँ। मतलब शादी करे बर मोला पड़हीच? बिल्कुल शादी करे ल पड़हीच। चल कोई बात नहीं बाबूजी, लेकिन मोला ना थोड़ा सोचे के मौका दे बाबूजी। तोला थोड़ा काबर भैया, एक बाल्टी पानी धर ले अउ खलखल ले छोंच ले। ए! ओए! हर बात के उल्टा उल्टा बात करत रहथस। अरे कोनो विचार करे बर बोलत हूँ। विचार? हाँ। विचार ले, विचार ले। ले ठीक है बाबूजी, मैं सोचत हूँ, ओकर बाद में बताहूँ बाबूजी। ले चल ठीक है। अरे एक बात समझ नहीं आए, मैं मधु ल वादा करे हूँ कि तोर घर में रिश्ता लेके भेजहूँ, अउ मोर बोले के पहिली मोर बाबूजी बोलत हे कि तोर शादी ये साल कर देबो, लेकिन मोर बाबूजी ला डायरेक्ट बोलों तो बोलों कइसे? अगर नहीं बोलहूँ तो मधु मोर बिन मर जही। तेकर ले अइसे करथों, डायरेक्ट बोल देथों बाबूजी ला, एक तो हाँ कही या तो नहीं। अगर नहीं करही तो मैं शादी करे बर तैयार नहीं हूँ, बोल दूँ। बाबूजी। हाँ बेटा। मैं सोच डारे बाबूजी। सोच डारे? हाँ, मैं शादी करे बर तैयार हूँ बाबूजी। शादी करे तैयार हो गे? मान गे, मान गे। चल अब जाबो लड़की देखे। बिल्कुल, चल तोर माँ ला कबो जल्दी। चल जाबो, बता। अउ लड़की देखे जाबो। ए घुंघरू। फिर का हो गे? अरे यार, पूरा मोर बात ला सुन तो लो यार। त तैयार तो हो गे ना, अउ का हे? अउ का सुनना हे जी? अब तैयार हो गेस ना, त हमन ला तो लड़की के व्यवस्था करे लागही। ओकर नाम से हम लड़की खोजे बर निकलबो जी। त भाई। मैं शादी करे बर तैयार हूँ बाबू, लेकिन एक बात अउ हे बाबूजी। एक बात अउ हे? हाँ। अच्छा, का बात हे बता? मैं जे कॉलेज में पढ़थों ना बाबूजी, हाँ। वहाँ एक लड़की ला पसंद करथों बाबूजी। का? हाँ। तोर टूरा बिगड़ गे रे बूढ़ा। ए! अपन बाप के नाम ल धरबे। एक तो अइसे ये टेंशन पैदा करत हे बीच में ते हर। रहा तो, ते का कहत रहे, एला कॉलेज में पढ़त हे। अब अइसने तो कहत रहे हों। अब ये टूरा पढ़त नहीं रहिस रे दादा, ये तो गढ़त रहिस हे। हैं? अउ देखत हस, अड़क बर हमर घर एकर मान सम्मान ला नहीं सोचिस, अउ कोते लड़की ला पसंद, ते तो नहीं बाँचस दादा, लटक के मर जाबे का दिखत हे। ए, रुक। ए सूरज। हाँ बाबूजी। अरे, ते का नाप सनाप बोलत हस यार? मैं सही बोलत हूँ बाबूजी, मैं कॉलेज में एक लड़की ला पसंद करथों बाबूजी। अरे, पसंद करथस, कम से कम अपन घर के, अपन बाप के, माँ के, अपन भाई के इज्जत के बारे में तो सोचथे कि मोर बाप अतका बड़े सियान हे, अउ अइसने करहूं त ओकर मान मर्यादा सब घट जाही। जेला देवता असन पूजथे, ओकर सम्मान सब गिर जाही। ये जरा सा भी तोर दिमाग में सोच नहीं आइस? अब पता नहीं कौन से लड़की हे, कौन से कास्ट के हे, अउ ते ओला पसंद करथों कि कहत हस, ये शादी नहीं हो सके। मैं तोर बर अच्छा से अच्छा लड़की ढूंढ के तोर शादी ल करहूं। ए बाबूजी। हाँ। अगर ते वो लड़की संग शादी नहीं करबे ना, तो मैं जिंदगी भर शादी नहीं करहूं बाबूजी। ले तो, अब मोला दई अउ ददा तो किहिन हे, तोर भैया के शादी होही तब तोर करबो। अउ अगर एला वो लड़की नहीं मिलत हे, तो ये जिंदगी भर शादी नहीं करे, तहाँ मेहूँ एकर संग में बुढ़ा के मर जाहूँ का जी? मतलब मोला तो कुछ ना कुछ करना पड़ही। ये तो नहीं हो सके। का बोले बाबूजी? अरे वइसे नहीं हो सके, हम लड़की पसंद करबो, ओकरे से तोला शादी करे ल पड़ही। नहीं बाबूजी, अगर तुहर मन के यही जिद हे ना, तो मैं जिंदगी भर शादी नहीं करूं, मतलब नहीं करूं बाबूजी। ए दादा। हाँ, का? सुन ना। हाँ। है, देख, भले पढ़त रहिस कॉलेज में, हाँ। वो हा लड़की पसंद करे, अगर चाहतिस तो वहां ले वो लड़की ला लेके कोई डहर भाग जातिस। अरे हाँ। तो हमन कहीं करे सकतेन? नहीं, कुछ नहीं कर सकते। अउ अब आके जब तोला घर में बतात हे, एकर बाद अगर जिद भी करत हन, अउ आजकल के युग ला जानत हस। बिल्कुल सही कहत हे बेटा। रिस में टूरा एको ठा परसा में झूल दिस, तोर तो सब ह सिरा गे रे बूढ़ा। ए, फेर राम। बात तो सही कहत हस बेटा। त ये कथों गा, ये सब बात बिगड़े के पहिली एक घाव पूछ लेथन, वो लड़की कोन हे, कहाँ के हरे, अउ ओकर खानदान कोन हरे। ओकर बाद में जो भी फैसला लेना हे, वो लेबो। तब भाई। चल। ए सूरज। हाँ बाबूजी। एती आ। हाँ बाबूजी। अच्छा ये बता, जेन लड़की संग ते कॉलेज में पढ़त हस अउ जेन ला तेहा बिहाव होहूँ कहत हस, वो लड़की कहाँ के, ओकर बाप के नाम का नाम हे अउ लड़की के नाम का नाम हे अउ कौन सी जाति की हे, ये सब चीज ला हमन ला बता, ओकर बाद में फिर हमर फैसला ला तोला बताबो। हाँ। ठीक हे बाबूजी, वो लड़की ना परसुली के हे बाबूजी। अच्छा, परसुली। हाँ, अउ ओकर बाबूजी के नाम गेंदू राम हे। ठीक। अउ लड़की के नाम? लड़की के नाम मधु हे बाबूजी। अउ सगा? सगा? वो हमरे सगा हे बाबूजी। अच्छा। अरे घुंघरू। ओए। ते बहुत बढ़िया करे रे, मोला बीच में रोक के। हाँ। नहीं तो मैं कुछ ना कुछ कर डारतेंव, तो ये सब चीज बिगड़ जातिस। सब चीज तो मिल गे। त हम शादी बर एकर बर हाँ कह देथन एला। तो ये दे अब मोहरू बनती बनही भाई। अब ये टूरा नी होतिस तो मोर तो बिगड़ गे रहिस हे, मैं आधा धुरिया में लटक जा रहतेंव रे दादा। सुना था सूरज? हाँ बाबूजी। त ठीक हे, हम तोर बर ना उही लड़की ला लाबो, उही लड़की के साथ में तोर बिहाव ला करबो। ठीक हे बाबूजी। त ठीक हे, ते अब घर डहर जा, हमन तोर भाई के साथ में ना तोर माँ ला बोलथन, कुछ सामान धरथन अउ सीधा हमन हा परसोली जाथन। रिश्ता लेके। रिश्ता तय करे बर। ठीक हे बाबूजी। चल दादा। जा। ये दे मानिस। हैं? दाई? हाँ बेटा। भैया मान गे। मान गे? हाँ। मैं कहतेंव ना, हमर बात ला कइसे टालही गा? हमन ओकर दे देता, हमन जइसे हमन सोच विचार लगा हन, तो हमर बात ला ओहा मानबेच करही। त सुन ना दाई। हाँ। जल्दी से रोटी पीठा जोर दे, हमन जात हन लड़की देखे ला। लड़की देखे जात हो? हाँ। हाँ, ये दे मैं सामान वाला तैयारी कर डारे हूँ। ता कति तहां जात हो? अरे, अब लड़का शादी होय बर तैयार हो गे, हाँ। त ओकर बर तो लड़की खोजे च लागही ना भाई। लड़की खोजे जात हो? तुमन ला लड़की खोजे नहीं लागे। कइसे? कइसे? का संग ओला बिहा करबे, लड़की नहीं खोजबे तो? ए, काकर संग बिहा करबे कथे? हमर भतीजिन ला। या। छी रे। हट। तोर भतीजिन ला? हाँ, हमर भतीजिन तो बने पढ़े लिखे हे, हैं? रांधे कूटे बर सब अउ जानथे दाई। वो तो बढ़िया हे, वो कहाँ दूसर घर के लड़की लानबो? अउ अरे। कइसे? ते समझत नहीं हस। कैसे? देख, ते हर आए हस उहींच ले। हाँ। अउ एक झन हमर बबा के ओकर लड़का घलो लाने हे उहींच ले। हाँ हो। तुंहरे दई घर ले गा। हाँ। त अउ तीसरइया लान के का करबो? मैं कहत हों कि कोई नवा रिश्ता बने, नवा सगा आए। नवा नहीं, हमर भतीजिन लानबो। ओ हमर भई ह कहत रहिस हे, ये दे दीदी, घरे घर चल दिही त रिश्ता हमर बढ़ते जही, नी टूटे रस्ता ह, अइसे कहिके नहीं। त महूं केहेंव बने त कहत हव, सबो चीज तो बने हो, सुनत हव सब। अरे, त रिश्ता ह तो अभी भी हे ना। अब काय कहत रहिस हे जानथस? काय कहत रहिस हे? ये दारी दीदी, मैं ह एक ट्रक दहेज दूहूं कहत रहिस हे, गौकी ठगत हंव। हाँ? तब तो दहेज से तोला का मतलब रे? ये दाई, कोन ला दहेज के लालच नहीं रहे वो? हाँ, कतको कहीं रहे त ले लागथे, कहीं पे सोझे ला लेबे का? अरे, त हमर घर में का चीज के कमी हे? हाँ, त कमी हे त कैसे दानी में करबे? अरे, ते घर में देखत हस, धान ला, धान चाउर ला मुसवा कतको ला खा देथे, अउ कतको के कहीं के रख रखवारी ढंग से हो नहीं सकत हे। मैं ह नहीं जानंव, मैं ह हमर भाई ला बात जबान कर डारे हंव, बिहा करबो हमर बेटा के, त हमर भतीजी ला लानबो, नहीं तो फिर हमर बेटा के शादी नहीं करबो। सही कहत हस। हाँ बेटा, मैं बात जबान कर डारे हंव, हाँ। ए का जानही भोकवा ह। त? देख ले ना। हैं? एकर करा दिमाग हे। हमन ना बेटा, हमर भतीजी ला लानबो हमर बाबू। हाँ। तुमन जाव, मैं फोन वोन सब लगा दे रहे हंव, मैं बात कर डारे हंव। नहीं लागे दीदी, तुमन आज तुंहर आत देरी हे, सगा आत देरी, तहन मैं तेला दे दूहूं अइसे कहिके। एक ठा काम अउ कर दे दाई। कैसे? ममा ला फोन लगा के कहि दे। हाँ। तोर बहिनी दमांद आत हे, तोर भांचा ओकर मन बर कुकुर मार के, कैसे कहत रे? कुकरी मार के राखे रहिबे कहिके। हाँ, नहीं लागे, मैं हो ठड़हगरी ल मारे बर कहि दे रहूं। हाँ। हाँ हो। हम जाथन, ते रोटी पीठा ला मोला हाँ, ये दे बेटा, ये में सब जरा हे। अउ सुनत हस? हाँ। ये दे, सुनत हस जी? का हो गे? सुन, मैं तोला बतात हंव। हाँ। तुमन जात हो, चट मंगनी पट बिहा करना हे हमन ला। काय चटनी मटनी? अरे, चट मंगनी पट बिहा केहेंव। उत्ता धुर्रा तिपत मुर्रा। हाँ हो, लगिन ल ना जल्दी धरबो, तुरंत बिहाव ल करबो हमर बेटा के, कहत हंव मैं। हो जाई। त तुमन जा अउ पूरा नेंग नता सब ला ओती करके आहू, मैं एती आके ना एती तैयारी कर रहूं। हाँ। ठीक? अरे, ए घुघरू, एती आ तो रे। हाँ, ले जाव। ए पागल। अब ओकरा ते तोर भैया करा कइसे कि जेला ते पसंद करथस, उही लड़की ला तोर बर लाबो। अउ महूं खंद गे हों ओ चीज में। हाँ। अउ तोर दाई ह एदा कहत हे मोर भतीजी ला लाबे, त वहू में खंद जात हंव। हाँ। तोर भतीजी ला लाबो। हाँ। तोर दिमाग तो खराब हो गे हे, हाँ कथे दुनों दहा। त कोन ला लाना रे, काकर करा जान? रहा तो। हाँ। तोहर मन के बर बिहाव ला के साल हो गे गा? 50 साल हो गे। 50 साल में कभू हमर दाई ह तोर मानिस हे? अरे, वो तो मोर ले एक हाथ उपराहा हे। तो आज तोर मानही? माने वो अपन जिद में अड़ेच रही। अउ ओकर जिद ला मैं काबर जबरन लड़त हस भाई? इकरे बा मैं हा गेंव, अउ ये बात ला हाँ केहेंव। काबर का? काबर? भले वो कहत हे ओकर भतीजिन ला लाबो। अच्छा। हैं? हाँ। बाकी भैया घलो के कोई दूसरा लाहू तो मैं शादी नहीं करूं। तो हमला जाना कहाँ हे? तोर भैया जेन ला पसंद करे हे वहाँ। वहाँ। अच्छा। अब मोर रहत ले काबर चिंता करथस? या। ए, दादा। चिंता नहीं करूं। हाँ, मत कर। मैं हों ना, ते हरिंछा रह। कहीं बिगड़े बर धरिस ना, हाँ। सबले पहिली तो मैं भागहूँ। वाह, देख ले। मतलब ते हा ओकरा के सिचुएशन ला संभालत रहे हस। हाँ, तो? अच्छा ले चल, ठीक हे, एला पकड़ मस्त। हाँ। अउ ओकर बाद फिर चलथन। हाँ, ले चल। चल। कैसे धरथे यार एला? साले के नार भी आर हाल करा दिखथे। अरे जल्दी आना रे। हे! ओए! ये कैसे करे हस? धरे हों। अरे कभू बैग नहीं पकड़े हस का? तो का? त एला पीछू दा पकड़ दे, पीछू कर, एला पीछू कर। अच्छा, ये दरवाजा ला? हाँ, पीछू कर दे। हाँ। चल। ले चल। अरे जल्दी करना रे। आ चल। या। ओए। फिर कैसे पकड़े हस रे? का होगे? अरे पीछे करे बर केहेंव त। त ये तो का दरवाजा ला पीछे करे हों, कोई टमरे नहीं सके। ये भगवान, मैं वैसने नहीं केहेंव जी। कैसे? अरे ये पूरा बैग ला ना, ये पीछे साइड पकड़थे केहेंव। त ये दहा कोन तोर ददा ह धराही? अरे, ये दे। ये मैं? हाँ। बने तो पहिनात हों त ते मोर ढेंटू ल काबर कस के मसकत हस रे? त मैं तो बुलकात हों त ढेंटू काबर बीच में आत होही? मतलब हाथ ला सीधा करे त मोर ढेंटूच में आगे। त चल। अउ ओकर बाद एला। पागल वागल होगे का रे ते हा? का होगे? त मोला काबर अइसे ढकेलत हस कस के? हाथ हा अकड़ गे रिहिस, छटारे त तोला पर ते घुत्ते के नहीं। अब मैं तोर से नहीं सकों नहीं, चल। हाँ, ले चल जाबो। जाना कहाँ हे? परसूली। परसूली। चल ठीक हे। ए दे लगथे, गाँव आ गेन। हाँ, का वइसे तो लिखा हे गा? वो दे रंगमंच में का लिखा हे? रहा मोला पढ़न दे हे। ले ले, पढ़, पढ़। माँ में भोंगरा के मात्रा मोंगरा। ए! ओए! माँ में भोंगरा के मात्रा, माँ में ओ के मात्रा। मो अउ गा अउ रा, मोंगरा लिखा हे। हाँ, त मैं हूँ तो मोंगरा कहत हूँ। अउ काम के, अउ फा में ओ के मात्रा फू। ए! ओए! फा में ओ के मात्रा नहीं लिखा हे, फा में बड़े ओ के मात्रा लिखा हे। फू। फू, अउ ला। त फूफू। फूल रे। हैं? फूल। फूल। हाँ। अउ आ में मनपुरी के मात्रा मनपुरी। ले, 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 पढ़, पढ़। अउ पा में रसूली के मात्रा परसूली। अरे हाँ, हाँ, परसूली। अउ रस्ता कते दहा बतात हे? अब रस्ता तो इही दहा बतात हे। मैं हाथ दहा। हाँ। तो हमन ह ओती जान, डेरी हाथ दहा जाबो। अइसे? ता? डेरी हाथ दहा कइसे जाबो रे? मैं हाथ दहा बतात हे। ये दहा जाबो ता तो हमन दूनों झन पागल कहाबो। वाह। मैं हाथ दहा बतात हे, मैं हाथ दहा जाबो। ठीक हे दादा। सुन ना वहे। ओए। त घुघरू, हमन गांव तो आ गे हन। हाँ। अउ रास्ता भी पूछ लेबो, तो कोई आदमी ले पूछबो तभे तो बनही भाई ओकर घर पता वता ला। हाँ। तो ले चल, अउ जो आदमी पहले मिलही ना हमन ला, ओला पूछबो। पूछबो, चल। सही कहत हस दादा। चल जाथन। ए जी, ए भैया। काय जी? ए परसूली ए? परसूली तो हरे जी। परसूली हरे ना? हव। त हमन जात हन तेकर घर कतेक रहे? त नाव ला बताबे तब ना यार। तोला का बताबे? वाह। हम जानत हन ना हम काकर घर जात हन, तोला का बताबो? बताबे नहीं त कइसे करबे? कोलेक्स धर के उधार लेके जाही तो। ते साफ साफ बता, हमन जात हन तेकर घर कोतेक रही? अरे यार, नाम ला बताबे तब ना बताहूँ। मैं तोला काबर बताहूँ? अरे नाम ला बताबे तब तो बताहूँ मोर दादा। देखे। कइसे? ये गांव के मन ला बात करे के तरीका नहीं हे। बात करे के तरीका नहीं हे? तो? काय के हे? मैं ओला केहेंव, हमन जात हन तेकर घर कतेक रहे? या। तो का कथे, नाम ला बताबे त बता, हम काबर बताबो? अरे पागल, जेकर घर जात हन ओकर नाम ला नहीं बताबे, त कइसे वो बताही कि ओतेक रहे ओकर फलाना घर हे अइसे कहिके? या। त फेर कइसे? बताए लागथे जी। या त बताए नहीं लागही। ए भैया। हाँ, अभी कइसे गोठियात हस? सुन ना। हाँ। ए, गैंदू राम घर कतेक रहे? गैंदू राम? हाँ। गैंदू राम तो दू झन हे जी। दू झन? का सगा हो? का सगा हरे ते, मैं तेकर घर पूछत हस कहत हूँ मैं। हमन का सगा हरे? आज ले मोला हमर दई ददा बताए नहीं हे। एती सुन ना। हैं? एक झन यादव हे, एक झन ठाकुर हे। का सगा त पहिली बता, नाम तो बता गेंदू राम कहिके। रहा, मैं पूछ के आत हों, ओकर बाद जेला बताहूँ ना, ओला छोड़हूँ, अउ जेला नी बताहूँ, तेला साले ला गाँव ले खेदहूँ। ए दादा। हाँ। हमन का सगा अन? हमन तो गोंड़ अन जी। गोंड़ अन? हव। हमन गोंड़ अन। अरे, गोंड़ ठाकुर। अच्छा, ठाकुर। हव। गोंड़ ठाकुर। हव। तुमन मोला ठगे हो। यो, का हो गे रे? काय ठगे हों मैं हा? साला बड़ ठगे हो तुमन। काय बर ठगे हन तेला बताबे त तो कुछ। अउ काला नहीं? अरे काय तेला बताबे त तू मेरे बाप। आज ले नी बताए हमन गोंड़ ठाकुर अन, मोला एला नी खवाए। काला? वो एला गा। काला? ए, पागल! ओहा हमर घर में नहीं चले, ओकर सेती ओला हमर घर नहीं खान, त हम नहीं खान त तोला कैसे खिलाबो? 12 नंबर नी चले? नहीं चले हमर यहाँ। मैं कहात हों साले बेटा मन ह लुका लुका के खाथे रे, मोला नी खवाथे कहात हों। त मतलब हमन ठाकुर अन। हव। हाँ, हाँ। ए भैया। ओए। हमन ह वो गेंदू राम ठाकुर घर जाबो। गेंदू राम ठाकुर घर जाहू? हाँ। हाँ, त एक काम कर। हाँ। सीधा चलबे। सीधा जाहूँ। ये दे रस्ता में, ये दे, ये रस्ता में सीधा जाबे। अच्छा, ये सीधा। हाँ। हाँ। उहाँ तहां डेरी डहर मुड़ जाबे। उकरा हे ओकर घर। आगे में उहाँ पे ना जी। तोला नक्शा ल बता देथंव दादा, लोकेशन। हाँ, ले, डेरी डहर मुड़ गेंव। हाँ, डेरी डहर मुड़ेस ना। हाँ। जस्ट ओकर घर के आगू में पीपर रूख हे। त ओमन ह पीपर के खाल्हे में का बिला बना के रथे जी? वाह, पीपर के खाल्हे में का घर हे गा? घर हे? हाँ, रुख के छइहां में घर हे बे। सही कहत हस ना? हाँ हो। लबारी थोरे मारत हस। वाह, चिबितरा इंसान हे जी। ठगत होबे ना। हाँ। वाह, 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 वाह। का का डारबे? खोजियात हे यार, राह खोजियात तो दे। एकदम बहाल सकल था। ठगत थोरे हस। नी ठगों यार, उचके रहाबे जब पूछ लेबे। अउ अगर ठगत होबे ना, कैसे करबे? तोर का कर ले रो भैया, दूसरा ला पूछ लेबो, ओकर घर चल देबो। काबर दूसरा गांव में हन, हमला लफड़ा पारना नहीं हे। दादा। हाँ। चल, ओकर घर के पता मिल गे। मिल गे? हाँ। चल, अब कैसे कैसे जाना है तो चल। यहाँ से सीधा जाना है। अच्छा, चल। लकर लकर रेंगबे। ऐसे? चल। चल। कैसे करथा रे? रहा ना, दू ठा रास्ता हे, तोर आँखी नहीं दिखत हे। अब ते लकर धकर चल कथा, अचानक खड़े हो देथस। ओहा कि ए दहा मुड़कना हे। ऐसे डेरी रहा? हाँ। ले चल। चल। ए दे, एकर बाद वहाँ दे पीपर के रुख। अच्छा। अउ इकरा ओकर घर हे किहिस। ओह। ठीक हे? हाँ। तो चला, अब एकर मुहटी में खड़े होथन अउ चिल्लाथन। चल चिल्ला। कहाँ जी? गेंदू राम। कोन हे बे? यो। कतका प्रेम से मैं ओला चिल्लात हों, कोन हो कि चिल्लात हे? ये गेंदू भाई। कोते साले चोर हे रे। बड़ा बज्र सगा यहू हा। अतका मस्त प्रेम के साथ बुलात हों ओला, कोन हो जी ऐसे कथिस तो अंते तंते बोलथे। अरे ये घुघरू। ओए। ये सगा थोड़ा हाफ में डोई के होई करे। का होगे? कहाँ जी सगा कथों त अंते बोलथे। यो। का? कोन हो रे? कैसे रे? कहत रथे। हाँ। एक बार अउ चिल्ला के देखत हों। हाँ। बने बने गोठियाही त तो ठीक ठाक हे। हाँ। नहीं तो फिर वापस हो जाबो। हाँ, ले ले चिल्ला। कहाँ जी सगा गेंदू राम? कोते चटहा हे रे? ओए। अभी मोला एती ला आवाज कस नी ला, इत्ते तो नहीं होबे? नहीं होस ना? मोला तोर कस आवाज लगिस। नहीं होस तो फिर चुपचाप रहे रहा। आहा। ए सगा। कोन हे जी? अरे सगा अन जी, बहुत दूरिया ले आत हन। या, हाँ। अले आओ घर दहा बैठो। ले, जोहार। जोहार ले। आओ, आओ, घर डहा आओ। आना जी। हाँ, हाँ। हाँ, तो सगा कइसे आवत हो कथों? हमन ह रेंगत आथन कथों। ए? ओए। अरे, ते कइसे भकरा असन अंते तंते गोठियाथस जी? बने तो कहत हों गा। कइसे? कइसे आत हो कथे तो रेंगत तो आथन भाई, उड़ियात कि घिरलत तो नइ आथन। अरे, ओकर पूछे के मतलब वइसे नइ हे। कइसे? रेंगत तो हमन आए हन, ठीक बात हे। हाँ। वो ये पूछत हे कि कइसे कहीं काम लेके आए हो का? हाँ, त ते जा ना गा, ओला कबे तोहर छानी में बेंदरा कूदिस होही, ओला लहुटा देबो का? लहुटा देबो का? हमन इहाँ छानी लहुटाए बर आए हन। हाँ हो। अउ हाँ हो कथे पागल हा। अरे हमन इहाँ रिश्ता तय करे आए हन, ओकर पूछे के मतलब वइसने काम नइ कहत हे। हाँ। हमन काम लेके आए हन, काय काम लेके? लड़का के रिश्ता तय करे बर। ओही काम ला वो पूछत हे, हाँ, काबर आए हो कहिके। ठीक हे, ठीक हे। त सुनत हस जी सगा? हाँ। मैं सुने हवं कि तुंहर इहाँ एक झन शादी करे के लइक लड़की हे। हाँ, हवे न सगा। हाँ, त उही लड़की के हमन हाथ मांगे बर आए हन। ए! का होगे रे? पागल होगे? मैं पागल होगेंव? कइसे कथा बात करथस रे? कइसे नहीं? भैया का कइसे ओला शादी करना हे, का ओकर हाथ ला लेके हमन हा, का हमन पंजा छाप वाला हन का वो? अरे पागल, मोर कहे के मतलब वइसने नइ होय। त कइसे, ते तो हाथ मांगत हस तो? अरे रिश्ता मांगत हन कथे ना, जब रिश्ता करे जाथे, हाँ। त वइसने कथे का, मतलब हमन ओला पूरा मांगत हन जी, बहू बनाबो, ओला हाथ मांगत हों कथे, त अइसे हाथ ला धराथे नहीं, त उही तो हाथ मंगई हे जी। ओकर बाद सइघो देथे ना। सइघो देथे। हाँ, ओला तो कथों, मैं आपका हाथ ला धर के का करबो रे कहत हों। तो कइसे कहत हो सगा आप मन? हाँ, हवे ना। ले ठीक हे सगा, ये बढ़िया बात हे, आए हो, लेकिन आप मन के परिचय ला बता देतेव कथों। हमर परचा तो अभी सोसाइटी में जमा हे, काबर कि पंजीयन करवाना हे, तब तो साय ले धान ला बेचना हे। अब मैं ह बीच में गोठियात हंव तो फट ले काबर, जानस नहीं तो गोठियात काबर हस? तब परचा ला कथे तो जमा नहीं करे हन। अभी धान लुबो त हम बेचबो नहीं। पगला गदर के, वो परचा नहीं कहत हे। काय कि? परिचय मतलब हमर मन के नाम पता, हमन कोन गांव के हन, मोर नाव का नाव हे, तोर नाव का नाव, ये पूछत हे। मतलब अताल पताल। अता पता कथे रे। अच्छा, अता पता। हाँ, वही पूछत हे। हाँ। सुनत हो जी सगा? हाँ। हमर रथन धरम बांधा। हाँ। अउ धरम बांधा के मैं बुढ़ान सिंह दाऊ हरंव। जेन ह हर घर के तरिया ले मछरी चोरा के। ए! वाह गा। तो मैं ह उही दाऊ हरंव जेकर नाम ला आप सुने होहू घलो। हाँ, ठीक बात हे सगा, आप मन ह दाऊ हरो, गौंटिया हरो, आप मन ला ये गरीब घर दिखिस, आप मन ला तो एक से एक लड़की मिल जातिस अपन जौजर हिसाब से। आज मोर इहाँ आए हो। लड़की तो बड़े से बड़े घर में रिश्ता घलो तय हो जातिस, लेकिन एक बात हे जी सगा कि मोर लड़का जो हे ना शहर में पढ़त रहिस हे, अउ वहीं शायद तोर लड़की घलो पढ़त रहिस हे, अउ तोर लड़की ला देख करके मोर लड़का जो हे पसंद कर लिस हे, अउ उही मोला ये रिश्ता ला करे खातिर बर तोर घर में भेजे हे। अच्छा, मतलब ये लड़की लड़का मन एक दूसरे ले मिल चुके हे। मिल चुके हे, हाँ, पसंद कर सगा। चुके। काबर हमर भैया सूरज जोन हे, ओहू में शहर में पढ़त रहिस हे, अउ साथ तोर लड़की भी, तो एक दूसरे ला पसंद करथे, अउ कहत रहिस कि एक दूसरे के बिना जी नहीं सकन। एकरे कारण तोर घर में हमन रिश्ता लेके आए हन। ठीक बात हे सगा, बैठो आप, मैं अपन लड़की ल बलात हंव। हाँ। मधु, ए मधु। हाँ बाबूजी। आ तो बेटी। का होगे बाबूजी? हमर इहाँ सगा आए हे तोला देखे बर। अउ महूँ कहत हंव बेटी, ए साल तोर शादी ल कर दूँ, पढ़ई लिखई तो बड़ होगे। अब कतका ल पढ़ाई सकहूँ, इधर पढ़ाई नहीं सकंव, तो तोर का विचार हे? ए बाबूजी। हाँ। मैं शादी नहीं करंव बाबूजी। शादी नहीं करे? हाँ। काबर बेटी? काबर कि कोई अउ ला मैं वादा करे हंव बाबूजी। मधु, वादा करे हस? हाँ बाबूजी। काकर से वादा करे हस? सूरज से मैं वादा करे हूँ बाबूजी। हाँ? सूरज से मैं वादा करे हूँ कि शादी करूँ तो तोर से, वरना कोई से शादी नहीं करूँ करके। वाह बेटी, तोला तो मैं जानत रहेंव कि अच्छा पढ़त लिखत होही कहिके। आज तैं अतेक बड़े बात ला अपन बाप करा छुपा दे। काबर? मैं तोला छोटे पन ले पढ़ात लिखात हंव, छोटे पन ले पाले पोसे हंव। अब तैं जानत हस, आज तक ले तोर माँ के चेहरा ल तैं देखे नहीं हस, है ना? अब अतेक बड़े बात ल तैं छुपा दे। आज वो लड़का नहीं समझतिस, कहाँ बड़े घर के दाऊ के लड़का हरे वो हा, अउ हम एक गरीब घर के तैं लड़की हरस। अगर वो लड़का तोला ठुकरा देतिस, तब तोर जिंदगी का होतिस? तोर जिंदगी बर्बाद हो जातिस मधु। अउ आज अतेक बड़े कदम ला उठा के तैं अभी बतात हस तैं मोला, लेकिन एक बात हे मधु, जे लड़का ल तैं चाहत हस, जे लड़का से तैं प्रेम करथस ना, आज वो लड़का के समझदारी ला देख। वो लड़का अपन माँ बाप ला मजबूर कर दिस कि बाबूजी, जे लड़की ला मैं चाहत हंव, वो लड़की ला ही मोर से शादी करो। आज वो मोर अंगना मा हे, नहीं तो का ओला ओकर लायक लड़की नहीं मिलतिस, है ना? जा बेटी, घर में सगा हे, पानी दे दे। ठीक हे बाबूजी। ए दादा। हाँ। ये अभी आके पानी दिस पाँव परी ते कोन हरे गा? अब उही लड़की होही, जेन ला सूरज बताए रहिस हे। उही होही। अउ घर में तो कोई दिखत नहीं हे, तो उही होही। नहीं दिखत हे। हाँ। बड़ा खूबसूरत हे गा। हाँ, बड़ा सुंदर तो हे। तभे टूरा के पढ़ाई हा बिगड़त रहिस हे। अब रे, जैसे सुन ना दादा। हाँ। लड़की तो हमन ला का पसंद हे भैया, ये ला तो हमर भैया पसंद करे हे। हाँ। हमन खाली ओकर दूत बन के आए हन। हाँ। तो तैं जा, साय ले बातचीत ला फिट फाट कर, अउ अटनी एक आएगा। जल्दी बिहाव करथे तेला कहा था? हाँ। वो चट मंगनी पट बिहाव। वो अइसने टाइप के बिहाव मढ़ा ले। अच्छा ठीक हे। ले जा। त सगा? हाँ सगा। इही लड़की हरे का जी, जेन हमन ला पानी दे बर आइस ते? हाँ, इही हरे, मोर एके झन लड़की हरे। अच्छा। अउ एकर माँ हे ना, हाँ। बचपन से ही गुजर चुकी हे। अब ए घर में मैं हर हूँ अउ मोर लड़की हर हे। अच्छा, कोई बात नहीं सगा। हाँ। अब लड़की तो हमन ला पसंद हे। अब पसंद का भाई, हमन तो मांगे जे बर आए हन। मतलब अब हमन हा हमर डहर ले रिश्ता तय मानत हन, अउ आप का कहत हो तेला बताओ। ठीक हे सगा, आप मन रिश्ता ल तय करत हो, लेकिन मैं आजकल देखत हंव बहुत झन ह मोर घर ला अपन देखत हंव, अगर आप मन कहू कि शादी में दहेज दिही, सोना चांदी मोटर गाड़ी दिही कहू ना, ये सब चीज मोर करा नहीं हे सगा। सगा। हाँ। भगवान के दे ले से तो मोर करा बहुत कुछ हवे। मोला तोर घर से कोई दहेज डोला लेके शौक नहीं हे। मोला तैं कुछ मत देबे, तोर बेटी ला एक ठो साड़ी में भी अगर विदा कर देबे, तो मैं खुशी खुशी ओला स्वीकार कर लूहूँ अउ मैं ओला अपन बहू बना लूहूँ। ठीक हे सगा, तो अइसने चाहत हो ना, तो मैं अपन लड़की ला दे बर तैयार हूँ। तो ठीक हे, तब हम ये रिश्ता ला पक्का मानन। हाँ। त सगा, अब रिश्ता तो तय हो गे, त हमन चाहत हन कि ये बिहाव ला जतका जल्दी निपटा दे ले अच्छा होतिस का कहिके। यानी कि वो कहावत नहीं हे का, चट मंगनी पट बिहाव। हाँ, हाँ। वइसने तरीका से कर देथन का कथों। बनतिस तो मैं हा काली बराती लेके आ जातेंव। ठीक हे सगा, अपन काली बराती ले, अउ मैं हा अपन तरफ से तैयारी करत हूँ। ठीक हे। हाँ। त घुंघरू, ओए। अब बात तो तय हो गे। हाँ। अब महूँ काली बराती आहूँ कहिके कहि देन। अब सगा मन अपन तैयारी करे, हमू मन ला घर में जाके जल्दी जल्दी तैयारी करे बर। तैयारी करना हे। चल दादा। चल विदा ले लेथन। या ता, यहाँ तो अब ये ला रोटी पीठा ला कोन हेरही? अरे तहू बाते चीत में भुलाए हन जी। तब तहू ध्यान नहीं देता। मोला का दिखत हे जी। त तभो तोला वजन वजन नहीं लागिस होही जी। इधर। अउ ले चल। ले सगा। ले जोहार। ले चल। मधु। हाँ बाबूजी। सुनत हस मधु, काली बराती आने वाला हे बेटी, अउ हमन ला अभी से तैयारी करे बर लागही। त काली चल दोनों झन जाबो, है बाजार वाजार में, जोन चीज तोला पसंद आही ना, वो कपड़ा उपड़ा खरीद लेबे। ठीक हे बाबूजी। अउ सुनत हस, साथे साथ अपन सहेली ला भी बता देबे, ताकि ये शादी में शामिल हो जाही। चल ठीक हे बाबूजी। हाँ, ले चल, चलबो। ए घुंघरू। ओए। अब ये तो तय होगे रिश्ता हा। हाँ। अब हमला घर में जाके धूमधाम से शादी करना हे। करना हे। अब एक तो अतका बड़े गौंटिया हों अउ पहली बड़े बेटा के शादी करत हों। हाँ। अउ बाजा बिंदरा नी लगाहूँ त मोला गांव के मन काय कही जी? हो। ओकर सेती बाजा लगाना पहली जरूरी हे। बाजा तो लगाना जरूरी हे दादा। त एक काम करथन। कैसे करबो? अब ये दहा आ गे हन। हाँ। त ये दहा अब दो तीन ठा गांव तो परही हमन ला घर जाए बा। हाँ। त वो गांव मन में पूछत पूछत चल देथन ना, कोई गांव में तो होही बाजा वाला, लगा लेबो। लगा लेबो, चल ये दे आगू वाले गांव में जाके पूछथन। चल। हाँ। ए जी। काय जी? तुंहर गांव में बजनिया हे? का बजनिया? ए, बाजा जी। ओहो, बैंड बाजा। हैं? हाँ, एंड बैंड बाजा। वाह, एंड बैंड नहीं, बैंड बाजा कथे का? अबका बैंड। अबका बैंड जी। एंड बैंड नहीं हे। एंड बैंड नहीं, बैंड। बैंड पार्टी कथे। हाँ, तो धमाल। बैंड पार्टी हे? हाँ, धमाल पार्टी हे हमर। कहाँ हे बता ना, ओकर मन संग हमन ला बात करना हे। त सइघो बइठे हन त काय? मतलब तुही मन हरो। हौ। त बात अइसन हे, कल अउ परन दिन बा तुमन खाली हो का जी? कल परन दिन बा? हाँ। काली अउ परन दिन, 2 दिन? हाँ। हाँ। खाली हो ना? हाँ। हमर भैया के शादी में बाजा बजाहू? बजाबो नहीं जी। हाँ, त ठीक हे, काली बिहने बिहने मुखारी दतवन चाबत हमर घर में आ जाहू, ठीक हे? हाँ, चल ठीक हे। हाँ। या, या, या। ओए। त कैसे इसने नेवता दे के चल देबे? त बने तो बताए जी, आ जाहू हमर घर। वाह, भाव या नहीं करस। या। ऐसे लागथे रोकड़ा। अच्छा। त 2 दिन बा के रुपया लेगत हो? हमर मन के धमाल वाला हे, 2 दिन के ना 35,000 लगथे। 35,000? तब? दादा रे, हैं? अउ कहीं एक हफ्ता के बिहाव होतिस दादा, ये तो हमर घर ला भूंज दिही। सुन ना जी भैया। हाँ? कुछ ऊंच नीच कम ज्यादा कम बेसी हो सकथे नहीं? हाँ, हो सकथे। हो सकथे ना? हाँ। त मैं ह ज्यादा लंदर फंदर नहीं जानो, मैं वो 35,000 दे नहीं सकों रे भैया। हाँ, मुंह फटका के। 40,000 में नहीं बने? या, एकदम बनही वो तो। बन जाही ना? हाँ। देख भाई। मस्त। पक्का हे? पक्का हे। मत पलटबे। मैं नहीं पलटों, तहूँ नहीं पलटबे। मैं काबर पलटूं, मैं तो खंदा आया हूँ। हाँ, बस ओतकीचे। अब साला मन ठगई ना। दादा। हाँ। मैं बाजा लगा डारें। बाजा लगा डारे? हाँ। या, हाँ। कम लगाए जी? ए, 35,000 कहत रहा। 35,000? हाँ। त कम वम नहीं करवाथे रे? ए, मैं हूँ चालू हूँ। कम करवाए? साला मन ला ऐसे घुमाए, ऐसे घुमाए नहीं। या। 40,000 में लगाए हो। हाँ। हाँ? 40। पागल। 40,000 में लगाए हा? हाँ। मतलब तोर के एक मतलब कतका कम करवाए? वो अलग कम करवाए हो। या। तो? अरे पागल, 35,000 ह ज्यादा हे कि 40,000 ह ज्यादा हे? पागल कहीं का। 5,000 उपराहा देथस ओमन ला। दादा, उल्टा फंस गेव दादा। त उल्टा नहीं, ते 5,000 कम करवात हों कहत रहे होबे, 5,000 उपराहा बोल दे। ये दादा, तभे साला ह साय ले खंद गे गा। अब खंदनाच हे, अब कैसे करबे? अब खंद तो गया, मैं कहि देंव, ओकर बाद भी कहे हों, बात में एती ओती पलटना नहीं हे कहिके। ले कोई बात नहीं, सुनत हस? हाँ। पहली बार बिहाव करत हे ना अपन बेटा के, अरे ते जो भी बोल दे, देबो। हाँ। ए जी। काय जी? अच्छा ठगथस साला। वाह। भैया। त ते हा खुदे बोलेस भाई, नी पलटबे कहिके। अब मैं कैसे कह दूँ? ता उपराहा होथे, नी कथे जी। काबर कहूँ जी? ते तो खुदे कहे हस, कुछ नहीं बोलना हे कहिके। ले अब चल, कहि देन तो देबो, बाकी एकर पहले हम तोहर बाजा ला सुनबो। टेस्ट करबे? हव जी, अतका पैसा देथन फोकट थोरे ले भाई। चल ना। ले चलो। चल ठीक हे। बजाओ। हाँ। एक नंबर बजाथो। बढ़िया हे। बढ़िया हे। एला तो रोज बजाथो ना, जेला मैं गाना गाहूँ, ओला बजाहू ना, तब मैं जानहूँ जी। चल गा यार, हटा साले, चल। हाँ, चल ना गा। हाँ। हाँ। चल बेटा, चल शुरू हो जा। मोला बइहा बना के तैं छोड़ दे। ए निसनिया, तोर निसान ला भुडुंग भाडंग मत कर, खाल्हे डहर तोर खीला ला खींचहूँ ना, सबो तेल ह पलपल पलपल बोहा जाही, भक भक करही। पहिली मोर गाना ला पूरा होन दे। ले चल, गा। मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का, झलक दिखला जा, झलक दिखला, भोल पाउछे, भोल पाउछे। आय? ते कइसे गात हस, पहिली बता तो। अपन मुंह में गात हन। वाह, ते तो गात हस, सोर्रा ल नी पात हस। मैं सोर्रा में नी गात हों, मैं तो दादर में बइठ के गात हों। पागल गतर के नहीं तो ते सब बोले के उहा मिला देथा तो, ओड़िया ला, छत्तीसगढ़ी ला, हिंदी गीत ला, टोटल सब मिक्सिंग कर देथस यार। सबो मिंजरा होगे। त कइसे? हव गा? त महूँ ह तो अचंभव होगे रहेंव रे, कइसे उटपुटांग गाथे कहिके। या। त? ले थुथू ले, अब दूसरा गात हों। चल गा। ये बिल्कुल जमही। भौजी तोर बहिनी फटाका हे ओ। बनी ना? ए, भौजी तोर बहिनी फटाका हे ओ। दंदना, दंदना हे। भौजी तोर बहिनी फटाका हे ओ। दंदना, दंदना हे। ए दे, बाजा तो लगा डारेन अउ घर भी आ गेन। हाँ। ठीक हे, चला चिल्लाथन। चल। दाई वो का? दाई, ए! मोला हर बार अइसे फंसाथस रे। का होगे? अब ए दारी नहीं फंसों, देखत रह। कइसे? वइसनेच कहिके चिल्लाहूँ। ले तो। ये घुंघरू के दाई। आगिन तइसे लागथे। आगे जी। हाव। अले पाँव परत हँव। खुश रहो। कइसे? ओए। ते कइसे कहत हा? ए दे पाँव परत हँव दाई। हाँ, देखत हँव। जानत हँव तोर नजर कहाँ कहाँ रथे तेला। त कइसे होइस बेटा? पूरा फिट फाट होगे। अइसे? पूरा बिहा मढ़ा के आथन हमन। मैं तो बता दे रहेंव पहिली ले, जात भर देरी हे कहिके। हाँ। वो तो सब बात ला मैं ह बात कर डाल।